थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषाया समाचार जि उपेश महर्जनपाखें न्यनादिसँ। राष्ट्रपति निर्वाचनया निंतिं निर्वाचन अधिकृतया ज्याकुं उम्मेदवारया नां पिथंगु दु। म्हिगः उम्मेदवारी लित कायेगु ई ब्यूसां तबि सुनानं उम्मेदवारी लित मकाःगुलिं नेपाली कांग्रेसया वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल व नेकपा एमालेया न्वकू सुभाष नेवाङ दथुइ नां पिथंगु सहायक निर्वाचन अधिकृत अमृता शर्मां धयादीगु खः। निर्वाचन आयोगं राष्ट्रपति व उपराष्ट्रपतिया निर्वाचनया निंतिं थौं फागुन 17 गतेनिसें चैत्र 5 गते तक निर्वाचन आचार संहिता 2079 जारी याःगु दु। आयोग कथं थ्व आचार संहिता नेपाल सरकार, मन्त्री, प्रदेश सरकार, प्रदेश मन्त्री, स्थानीय तह कथं गाउँपालिका, नगरपालिका, स्थानीय कर्मचारी, सुरक्षा निकाय, सुरक्षाकर्मी, कर्मचारी एवं सरकारी, अर्धसरकारी, सार्वजनिक संस्था, कर्मचारी, राजनीतिक दल, पार्टी संगठन, उम्मेद्वार व उम्मेद्वारया प्रतिनिधि, मतगणना प्रतिनिधि, सार्वजनिक पद धारण याःपिं मनूत, संचार प्रतिष्ठान, कर्मचारी व संचारकर्मी व मतदातापिन्त लागू जुइगु धाःगु दु। येँया भृगुमण्डपया फन पार्कया भाँडा प्रकरणय् विशेष अदालतं गुम्हलिसें पूर्व मन्त्री नापं गुम्हेसित दोषी ठहर याःगु दु। पूर्व मन्त्रीपिं बद्री प्रसाद न्यौपाने व टेकबहादुर गुरुङ नाप गुम्हेसित दोषी ठहर याःगु खः। अथे हे समाज कल्याण परिषदया दुजःपिं मोहनलाल शर्मा, मदन कुमार लाल कर्ण, हरि न्यौपानेयात दोषी ठहर याःगु खः। अथे हे फन पार्कया मुख्य सञ्चालक रविन्द्र गुरुङ, प्रमोद मेहता, कुञ्ज बिहारी प्रसाद चौधरी व रविन्द्र कुमार यादवयात दोषी ठहर याःगु खः। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं कासाया लागाय् गुणात्मक विकासया निंतिं कासाया लागाय् आपालं बजेट फ्याना बीगु धयादीगु दु। यलया च्यासल रंगशालायात म्हिगः उलेज्या यानादिसें प्रधानमन्त्री प्रचण्डं पूर्वाधार तथा कासा ज्याझ्वःया निंतिं आःया बजेटयात गुणात्मक रूपं अप्वय्केगु न्यनादिल। राष्ट्रिय खेलकुद परिषद राख्यपाया सदस्य सचिव टंकलाल घिसिङं राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय धेंधेंबेला याये फइगु रंगशाला दय्कूगु न्यनादिल। सरकारं जनयुद्ध जनआन्दोलनया थीथी मिति शहादत जूपिन्त शहीद घोषणा यासें राजपत्रय् नाधल पिथनेगु क्वःछ्यूगु दु। फागुन 15 गते च्वंगु मन्त्रिपरिषद मुँज्यां क्वःछ्यूगु पत्रकार सम्मेलन यानाः सार्वजनिक यासें म्हिगः संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री व सरकारी प्रवक्ता रेखा शर्मां थ्व न्ह्यः थीथी मिति शहीद घोषणा जुयाः नं राजपत्रय् पिथने ल्यं दुपिनिगु नाधल पिथनेगु क्वःछ्यूगु खँ धयादीगु खः। अथे मन्त्री शर्मां सरकारया फुक्क निकायया तथ्याङ्क व सूचना प्रविधि प्रणाली एकीकृत डाटा केन्द्रय् तयाः व्यवस्थापन यायेगु, राष्ट्रिय सूचना प्रविधि केन्द्र येँ दुगु सरकारी डाटा केन्द्र व हेटौँडाय् दुगु डिजास्टर रिकभरी केन्द्रयात पूर्ण क्षमताय् 24 घौ न्ह्याकेगु धयादिल। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मां एकीकृत वेबसाइट व्यवस्थापन प्रणाली व वेब मोनिटरिङ प्रणाली उलेज्या यानादीगु दु। सूचना प्रविधि विभागं विकास याःगु एकीकृत वेबसाइट व्यवस्थापन प्रणाली व वेब मोनिटरिङ प्रणालीयात म्हिगः मन्त्रालयय् उलेज्या यासें मन्त्री शर्मां थज्याःगु वेबसाइट छ्यले धुंकाः जनतां अःपुक सुचं काये फइगु भलसा प्वंकादिल। ज्याझ्वलय् मन्त्रालयया सचिव डाक्टर वैकुण्ठ अर्यालं एकीकृत वेबसाइट व्यवस्थापन प्रणालीया सम्बन्धय् नीतिगत व्यवस्था जुइ धुंकूगुलिं सकल सरकारी ज्याकुइ लागू यायेगु न्यनादिल। सूचना प्रविधि विभागया महानिर्देशक प्रेम शरण श्रेष्ठं एकीकृत वेबसाइट व्यवस्थापन प्रणाली व वेब मोनिटरिङ प्रणाली संचार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय, सूचना तथा प्रसारण विभाग, हुलाक सेवा विभाग, सूचना प्रविधि विभाग, मुद्रण विभागय् न्ह्याकूगु व याकनं मेमेगु निकायसं विकास यायेगु धयादिल। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं हाकनं च्यागू मन्त्रालयया ज्याभाला प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डयात लःल्हानादीगु दु। प्रधानमन्त्री प्रचण्डया सिफारिसय् राष्ट्रपति भण्डारीं थ्व मन्त्रालयया ज्याभाला प्रधानमन्त्रीयात हे लःल्हायेगु कथं लःल्हानादीगु खः। जनमत पार्टीया नायः सीके राउतं थःगु पार्टी सरकारं पिने मवनीगु धयादीगु दु। पार्टीया भातृ संगठन विद्यार्थी जनमत संघया म्हिगः येँय् जूगु केन्द्रीय मुँज्याय् जनमत पार्टीया निंतिं आः सरकार त्वःते मालीगु अवस्था मवःगु नापं कनादिल। वय्कलं राष्ट्रपतिया निर्वाचनय् कांग्रेसया वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलयात समर्थन यायेगु न्ह्यथनादिल। चितवनया निर्वाचन क्षेत्र नम्बर 2 या वइगु वैशाख 10 गते जुइगु उपनिर्वाचन प्रायोजनया निंतिं 18गू राजनीतिक दल दर्ता जूगु दु। नागरिकता प्रकरणय् राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी रास्वपाया सभापति रवि लामिछानेया सांसद पद खारेज जुइ धुंकाः चितवन 2 सं उपनिर्वाचन जुइ त्यंगु खः। निर्वाचनय् ब्वति कायेत नेपाल मजदुर किसान पार्टी, मंगोल नेशनल अर्गनाइजेशन, राष्ट्रिय नागरिक पार्टी, नेपाली कांग्रेस, राष्ट्रिय जनमोर्चा, राष्ट्रिय जनमुक्ति पार्टी, नेकपा एमाले, नेकपा माओवादी केन्द्र व राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी रास्वपा दर्ता जूगु खः। अथे हे नेकपा माओवादी समाजवादी, नागरिक उन्मुक्ति पार्टी, हाम्रो नेपाली पार्टी, पुनर्जागरण पार्टी, मौलिक जरो किलो पार्टी, राष्ट्रिय मुक्ति आन्दोलन, नेपाली कांग्रेस बीपी, राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी व जय जन्मभूति पार्टी दर्ता जूगु दु। नेपाली कांग्रेसया नेता प्रदीप पौडेलं राष्ट्रपतिया निर्वाचन न्ह्यःने हे कांग्रेस सरकारय् ब्वति काइगु धयादीगु दु। प्रेस युनियन पश्चिम नवलपरासीं म्हिगः भूमही ग्वसाः ग्वःगु पत्रकार नापलाये ज्याय् सहमति जुइ धुंकाः राष्ट्रपति चुनाव न्ह्यःने हे सरकारय् ब्वति कायेगु धयादीगु खः। च्यागू दलीय गठबन्धनय् मन्त्रालय बाँडफाँटय् सहमति जुइ धुंकूगु नापं वय्कलं कनादिल। सप्तरीया कञ्चनरूप नगरपालिकाय् म्हिगः सुथय् बोलेरो जीप व स्कर्पियो ल्वायेवं स्वम्ह मनूत सीगु दु। स्कर्पियोय् च्वनावःपिं सुनसरीया दुहैबी नगरपालिका 3 या सञ्जय चौधरी, राजकुमारी चौधरी व हरेराम शाह सीगु खः। झाकालानाः निगू हे सवारीया 12म्ह यात्रुत कापा जूगु दु। रुसं युक्रेनया पूर्वी शहर बाखमुतय् छुं न्हिनिसें आपालं आक्रमण यानाच्वंगु दु। दच्छि न्ह्यःनिसें जुयाच्वंगु युद्धय् युक्रेनया छुं लागा कब्जा यायेगु कथं रुसं आक्रमण यात अप्वय्का यंकूगु अल जजिरां धाःगु खः। छम्ह अमेरिकी अधिकारी कथं रुसं छुं ईया निंतिं जक युक्रेनया पूर्वी लागा कब्जा काये फइगु सम्भावना दुगु न्ह्यथनादिल। थ्व हे दथुइ रुसी सेनायात लक्षित यानाः युक्रेनं स्वघः क्षेप्यास्त्र कय्कूगु दु। रुसं युक्रेन नाप ल्वापु न्हंकेत सहलह ब्याकेत थःपिं तयार दुगु न्ह्यथंगु दु। थःगु नियन्त्रणय् वये धुंकूगु प्यंगू लागाया विषयस छुं नं खँल्हाबल्हा मयायेगु रुसी राष्ट्रपति भ्लादिमिर पुटिनं धयादीगु खः। रुसं युक्रेनया प्यंगू लागा दोनेस्क, लुहान्स्क, खेर्सन व जापोरोजिया नियन्त्रण काये धुंकूगु दाबी याःगु दु। उखे युक्रेनी सेनां बाखमुत लागा नं नियन्त्रण पिने वनेत्यंगु धाःगु दु। नेपाल भाषाया समाचार क्वचाल। सुभाय्।